मन के स्वागत हे। ओ, कोई नहीं जुड़े अभी तक तो। कैसे दिखत हे जी? मस्त। मौसम खराब हे, पानी गिरही कइसे लगत हे। आज मौसम बेईमान हे। गाना गाओ कैसे? हो, आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है। कोई नहीं जुड़ा था अभी, जीरो की जीरो। कितना है? चलते 44 सेकंड हो गए। एक दो झन आथे नहीं, फिर आते देरी नहीं रहा। आज भूतनीन समान दिखत कम हे ना, आहा दे, काम करत हूँ, ओकर वजह से रे। आहा दे, एकदम पतली हो गई हूँ। बस तो ठीक है। ऐसे, ऐसे उठाना। बता। हाँ, वैसे। अब ठीक लगत हे। मोर आँख नहीं चल के सीमेंट के। जय जोहार संगवारी हो। भाई, कहाँ कहाँ से हो, कमेंट करहू, जुड़ा से तुमन ह। ना जी। मौसम कैसे हे तेल बताहू। करवाल मस्त। मोर बाल में पेंट करा हूँ, पेंट करिया वाला। नहीं वाह, ये तो सरसों तेल के कमाल है। ना? 71, नो कमेंट, नो लाइक। हेलो, हाय। जय जय। ये देख ना, कान खुजलात मोर। का काम करत हस देखाए मन ला? कौन का बोलत हे? डीजे भैया हे। मौसम, हाँ। हाँ। बढ़िया हे मौसम ह, कहात हे। बढ़िया नहीं है, धूप कम हमर तरफ मौसम खराब है भाई। का डीजे जेके राजा। राजा। अपन डीजे चलात हो, डीजे? आपके यहाँ डीजे वीजे है का? हमरो यहाँ है ना जी। डीजे गाना बनात होही। डीजे गाना बनात होही। धनुष सना। तो बता भला। चलो संगवारी हो, आप मन हो। बस एके झन कमेंट करे हो जी। वैसे आज का काम करत हन भाई? तुलसी चारा, ब्रश पानी मारत हन। कहाँ है घोला पानी? ये वाला घोला पानी, ब्रश। आज मौसम संगवारी हो, अरे चावरा हरे, का का बोलत हे कोन कोन? सॉन्ग रिमिक्स हरो कहाथे भाई। तुमन कोन गांव के हरो कहाथे? हाय दीदी, हमन हा हरदी खरन। तेज राम कहाथे भाई, कोन गांव के हरो करके। कहाँ से हो कहाथे फिर दानी राम साहू। हाँ, हमू मन साहू हरन। कुलेश्वरी दीदी हाय, हमू मन साहू हरन, आप मन साहू हरो का? कुलेश्वरी। कहाँ से हो दीदी? यादव जी कहाथे ना, हमन हरदी से हरन, जिला बालोद, टटेंगा हरदी। भाई, आप मन के तरफ मौसम कैसे है? हमर डाहन तो आज बहुत खराब है। कमेंट करके बताहू। साहू लड़की मिलेगा क्या हरदी में? साहू लड़की तो नहीं मिले। हाँ? रिहिस हे, ए साल तो नहीं होत का है, साहू में शादी का? मोर बहन के शादी अभी कतना तारीख के है? 22-23 के ना, फरवरी में। नांदगांव हरदी नहीं, नांदगांव हरदी नहीं, वो राजनांदगांव जिला पड़थे। रोहित पटेल ना, हमर जिला बालोद पड़थे भाई, टटेंगा हरदी, जेवर तला। आप मन कहाँ से हो दीदी? हमन हरदी से हन भाई रोहित। हाँ, आप मन कहाँ से हो, कमेंट करके बताओ भाई। 18 साल उम्र है मोर। अभी 18 उम्र है बोलथे। हेलो जी कहाथे। मैं से हूँ। मैं कौन यार, समझ नहीं आते। आपके डीजे का क्या नाम है कहाथे। डीजे जेके हा, तो नाम बता जी, बता तो भला। डीजे सालिक, हरदी। हरदी। हो गे। नाम नहीं लेव ना, मोर पति देव हरे। त क्या कर रही हो? हमन हा काम करत हन ऊपर में, छत में। गमला और चांवरा बनात हन। ये चांवरा है, अभी काम करत हन। ब्रश पानी चला हूँ भैया मैं, घोला पानी, सीमेंट वाले। हाँ? और का का बोलत हे? जय राम जी, जय राम जी। का कहथे? दिल्ली से राजरस ए हम है, हम कहथे कोन आथे? दिल्ली एक घाव गे रहे ना ते गमला छोड़े बर। दिल्ली राज। हाँ, खुद ही वही लिखा है राज। नहीं, ऐसे नहीं लिखा है, जय राज। जीजा ला दिखा ना दीदी कहाथे। तो देख तो नहीं जीजा। भैरव में है दाढ़ी वाला। छी, वो एकदम, हाँ ना, वो एकदम ज्यादा बढ़ा रहे, पसंद नहीं आया। और बताओ कहाथे, बने बता ना फैशन में। आबू लड़की, साहू लड़की बोलत रहिस, ऐसे लगथे मोला, आबू लड़की लिख दे। अरे, हाँ, मिल गई। साहू छुरिया हो? एरिया मिलही। हाँ, हमन साहू हन। मोर मइके में मिलही साहू लड़की, लेकिन अभी नहीं करत हे भाई। छुरिया में मिलही, बता दे। छुरिया में। हाँ, हमन साहू हरन। भूमि नायक, हेलो, हाय। एकरो नाम भूमि है। मितान बदली है मन। तो केदे का पढ़े नाम ला भूमि नायक आई, हाँ। लड़का के नाम भी हो सकता है। लड़का नहीं होही, लड़की होही। मोर रियल नाम भूमिका है, लेकिन भूमि बोलते हैं, है नहीं? आप दोनों बहुत क्यूट हो, हमेशा ऐसी मुस्कुराते रहो। Thank you दीदी। किरण, किरण कांडिया। आना था क्यूट। कहाँ से पूछना था? कहाँ से हो दीदी? किरण। किरण दीदी। कौन कौन गाँव राशन कार्ड नवीनीकरण होत हे, पूछ तो। हाँ? वो तो सब डहान होत होही। नया बनत राशन कार्ड। अच्छा, आप मन ला गमला देखलाथों, फिर का बोलत हे, कितना उम्र है? मोर उम्र 18, मोर 23। 18 के है भाई, अभी बहुत कम उम्र के, मोर जेठ बेटी के उम्र के है। का बोलत हे? आदिवासी लड़की मिलेगा क्या? अगले साल मिलही, ये साल तो नहीं मिले। आदिवासी मिलही, सोरी मिलही, सोरी। सोरी? मैं का लिखा है? दूर से, दुर्गकोंडा से हूँ ना? दीदी कहाथे। कहाँ पड़त होही ये? दूर गाँव होही ओकर। हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू भाई सबो कोई। नवा नवा चैनल। हमर वीडियो ल देखू। दू झन लइका हे। ये नहीं बतात, नहीं बतात हूँ। वाह। एक झन लड़की हरे, एक झन लड़का हरे, दोनों जुड़वा हरे। दोनों लड़का हरे। लड़की नहीं है, दोनों लड़का है। ठीक है, मितानिन कहाथे। भूमि मितानिन बोलथे मोला। तो लेट से जाथे ना। हाँ। आवाज में लेट लेट से जाथे। आवाज? हाँ, बोलने के थोड़ा देर बाद जाथे। आपके पीछे लिखते। यार, फिर पहले अच्छा रही, फिर खराब। गमला देखलाहूँ का जी? आप मन ला गमला देखलाथों, चांवरा तो देख डले हो। उठावे का कनी गमला, एकदम वजन हे। अच्छा, एमन ला देखलाथों ना, ये दे हाबे तेला। कलर नहीं होहे पर। आउच। ये दे। गमला हे, हमन ह बनाथन। भानपुर। चल। हो गे। हाँ? बोइर खाना है तो मन कमेंट करो। बोइर नहीं फरे हे साल वो। नहीं, बोइर कितना? अरे। बोइर के फल। देखला। गमला के कथे, का बोलथे? अच्छा है, कितना प्राइस है गमला के दीदी कहा? साइज देख देख के हे। मात्र 70 रुपये चालू है। ये बड़े साइज है, ये वाला साइज है 80 रुपये। और जो ज्यादा लिही तेकर बर कम हो जाही। ये जो दिखत हे, एमा समी पेड़ हरे, एमे टमाटर लगे हे दे, टमाटर। फरे रहिस पूरा हे, होगे का? फरे रहिस हे। हमर तरफ टमाटर मात्र 40 रुपये किलो हे। आप मन के तरफ कैसे टमाटर के किलो? एकदम महंगा हो गया, एकदम फट से महंगा हो देख, गया। फले हे। ये रुद्राक्ष के पेड़ है, रुद्राक्ष के, ये दे। कि रुद्राक्ष का पौधा है ये। ये शुरू हो गए प्यार की कहानी, 10 रुपए के है। हाँ? अरे यार, कुछ भी नहीं करता ऐसे। इधर देखो अबे। तो पूछा था से देखा उसने। ले शुरू हो गई मया के कहानी। यादव कोन हरो जई भाई? यादव मन बर अच्छा रही है। चारा कैसे लगही त बताहू। राधा कृष्ण के मस्त। एकदम जूम कर दे हस का? तभी तो। का बोलत हे? फट फट पढ़ के बता न। बड़ मेहनत लगथे, पता है, हाथ मन न पूरा हे हो जाथे। 10 रुपये, 30 रुपये कैसे का बोलथे ते? का हा 10 रुपये, 30 रुपये? 10 लिखथे, 30 लिखथे, 20 लिखथे। तेज राम। चलो। ठीक है, बिल्कुल रखो ही। भाई, आप मन कमेंट करके बताओ कि हमर तुलसी के चांवरा कैसे है भाई। अरे। का कहा थे? हाथ से बनाए। एक तो काल किलो 10 रुपये, 30 रुपये किलो का हाजी टमाटर ला बोला जाने। टमाटर ला बोलाथे। हमर तरफ 40 है। हमर तरफ तो मौसम ठीक है कहाथे, हमर डहर मौसम खराब है। बादल दिखा दे। बादल, घाम भी नहीं है ना। ये दे। ए डहर सूरज उगथे, लेकिन सूरज देव आज नहीं दिखाथे ना। सूत गे का लइका? दोनों कोई? सूत गे। चल ले जा, हो गए। हो गए। कैसे बने हे भाई? चावरा मस्त बने हे। हाथ से बनाना रहे। अलग अलग पार्ट में बनथे हा। आप मन ला समझ में नहीं आही, ऐसी देखो ते। बस यही काम करथोन। मस्त हे कहाथे। रुद्राक्ष के पेड़ ला दिखा दे कहूँ तो, नहीं जाने आदमी वही। रुद्राक्ष? अब फरत हे रुद्राक्ष हे में। ये वाले हरे का? ये छोटे वाले ना हरे? ये वाले हरे का जी? ये वाले हे। रुद्राक्ष के पेड़, रुद्राक्ष के पेड़ संगवारी हो, बने देख लो, ये पत्ता। ये क्या? चल यार, अब काम करथन, है नी? वीडियो देख लो, चैनल में जाके देख लो। क्या कर रही हो भूमि जी कहाथे। मैं ह काम करत हूँ घर में। आप मन ह का करत हो? कैसे? यूट्यूब चैनल वाला कौन कौन चलात हो, सब एक दूसरे सब्सक्राइब करो, कहीं बोलना चाहिए, सपोर्ट करो। तो ज्यादा अच्छा है, कहीं बोलते लेन तोला आथे बोलना ता। हमन सुते हन कहाथे। बने हे, मौसम खराब होही ना, ठंड लगत होही, बने हे। संगवारी हो, कोन कोन मन हा यूट्यूबर हरो, कमेंट करहू। मोर वीडियो में ना कमेंट करहू आप मन हा, फिर मैं आप मन ला भी सब्सक्राइब, तभी पता चलही ना, सब्सक्राइब करहूँ और आप मन ला भी कमेंट करहूँ। चैनल वाले मन का बता, पूछत देना, वो बता दी तो। ड्यूटी से बोलत के, ड्यूटी आ हन कहाथे। हाँ, थके हो त। भैया यादव, यादव भैया, आप मन यूट्यूब चैनल चलाथो का? मोर वीडियो में जाके कमेंट करना, फिर मैं भी आप मन ला सब्सक्राइब करहूँ। मोर चैनल ला भी सब्सक्राइब करना। काहे एक दूसरे ला ही सब्सक्राइब या कमेंट, मतलब सपोर्ट करबो न संगवारी हो, तभे बनही, ऐसे तो नहीं बने। और ज्यादा करके ना, हाँ बोलत ना, तो का बोलथे, ज्यादा करके नहीं जी, शॉर्ट वीडियो में ज्यादा ही आथे ना सब्सक्राइबर, लॉन्ग में इतने आए, शॉर्ट में ज्यादा आथे। सब्सक्राइबर बढ़ाना है तो शॉर्ट वीडियो बनाओ जिसका ना। रिमिक्स कर दे। अरे, तो देखो, ओकर बारे में ज्यादा जानकारी नहीं दे सको ना, वो तो सब वीडियो डाले रहथे ना, मनोज दे, एमन सब डाले रहथे वीडियो ला। ओमन तो ज्यादा बताथे ओकर बारे में। हाँ, लेकिन हमर सब्सक्राइबर ना, एहे बढ़े हे शॉर्ट वीडियो से। त शॉर्ट वीडियोज बढ़े हे त बताबो नी, तब तो एकरो मन के वीडियो बढ़ही, शॉर्ट वीडियो। का समय नहीं मिल पाए ना लॉन्ग वीडियो बनाए बर तो। अब घाम होवत हे। हाँ, धूप आत ना। ये दे छैया हमर हाथ में। चलो ठीक है संगवारी हो, अब हमन काम करत हन, घाम करत हे ता। घाम के हरे काम हा हमर। ठीक है, बाय बाय। मया दुलार बनाए रखू ना। होथे। क्या हुआ? यही कर लेते हैं। ये मत डालबे।